जय जोहार संगवारी हो, आज बनाबो चाउर पिसान के सेवई। बने असन चाउर के जइसे धान वाला टकोस डारिहा जी, है ना जी? हाँ, जइसे करके बड़खा बड़खा हाथ में जइसे करके मुट्ठा मुट्ठा चाउर ला धर के जांता में डार दिहा जी, है ना जी? खोई गे वो चाउर भर ला सिरवा डारही का है। देख कुकरी मन तो सावन खतम हो गे, भौला जाबे। बने सुघर जइसे करके चिकट पीस डारिहा जी। Come on guys, you can do it. बने असन सुखरी सुखरी झिटका ले डारिहा जी, है ना जी? आगी बढ़िया भंग भंग आएगा। बने सुघर डेचकी ल जइसे मढ़ा डारिहा जी। Oh my God, आगी झूर रहा। अइसे करके शक्कर ला डार के मन के डबकन दिहा जी, है ना जी? जइसे करके पिसान में पानी डार के बढ़िया सुघर लड्डू बना डारिहा जी, है ना जी? जइसे करके करिया चलनी ला मढ़ा डारिहा जी। पिसान को संभारोगे तो जइसे बढ़िया सुघर लरी लरी निकलेगा। जइसे करके थोकन चम्मच ला चला दिहा जी, है ना जी? ज्यादा झिन चलइहा, नहीं तो महुआ लाटा बन जाएगा। जइसे करके एको ठन तुतु पिला ला चीखे बर दे दिहा जी, है ना जी?